एक जंगल म एक तोता रहय। ओ जंगल म एक झिन ऋषि आइच, त ऋषि के तोता ह मस्त आवभगत करिस, सुघर बइठारिस, खवाइस पियाइस। ऋषि ह ओकर स्वागत सत्कार ले खुश होगे अउ कहत हे के तोता, मैं तोर बर बहुत खुश हंव। मैं तोला एक ठी सीख देथंव, एला तैंहा धर लेबे, याद कर लेबे, त कभू शिकारी के चंगुल म नइ फंसस। त तोता कथे, का? त फेर बताथे के शिकारी जंगल म आथे, जाल फैलाथे, दाना के लोभ दिखाथे, जाल म नइ फंसना चाही। तोता ह ऋषि के शिक्षा ला याद कर लेथे अउ ऋषि ला फेर सुनाथे। ऋषि ह खुश हो जाथे के तोता ह अब शिकारी के जाल म नइ फंसय। फेर ओह ऋषि ह अपन घर चल दिस जी। एती बर तोता ह अपन सब संगी ला ए सीख ला सिखो दिहिस। अब सब कोई रटय, शिकारी जंगल म आथे, जाल फैलाथे, दाना के लोभ दिखाथे, जाल म नइ फंसना चाही। अब एक दिन शिकारी ह जंगल म आथे अउ अपन जाल के फैला दिहिस जी, अउ दाना वाना छींच दिहिस। तहले सब तोता मन दाना के देखिस, तहले उड़िया के चले लागिस, तहाँ अउ का जाल म फंस गे। शिकारी के जाल म फंसिस, तहाँ शिकारी आइस, तहाँ सबका जाल सहित धर के ले गे। अउ वो जाल म फंसेच हे, अउ सब तोता मन कहत हे, शिकारी जंगल म आथे, जाल फैलाथे, दाना के लोभ दिखाथे, जाल म नइ फंसना चाही। ओती ले ऋषि ह फेर देख डारिस, सब जाल म फंसे हे तोता मन। त ऋषि के बहुत दुख होइस, ओहो, अतका बड़े एक शिक्षा दे रहे हंव, ए शिक्षा का खाली रटे भर हे, ओकर समझिच नहीं, ओदे जाल म फंस गे। त मतलब ये होथे भैया कि कोई भी सीख का देथे त ओकर रटे म कुछ नहीं होवय, वो सीख ला धरे म होथे, ओकर ऊपर चले म होथे। अउ जेन सीख ला नइ धरय अउ खाली रटथे, ओह तोता कस जाल म फंस जाथे। ए कहानी म यही शिक्षा हे। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।